बुची आज जौन तोर मम्मी सड़िया भेजले रहली है माई उ पसंद पड़ल हनु। हाँ बाबूजी सब अच्छा रहे। खूब बढ़िया पसंद इहे साड़ी किने में 3 घंटा उ सूरत के उनकर बाजारे ना घटत रहे धोगा के हमारा के मुइले रहे रे। दोनों साड़ी तोरा एगो तोर गोतनिया के हदे दी है आ एगो तेल दी है। 2 साड़िया बढ़िया बढ़िया किन के तोर मम्मी भेजल। बाबूजी बाप नहीं जवन देवेला उ अपन बेहतरे खोज के देवेला अपना से पसंदे का कनु देवेला तो फिर हमरा कैसे ना पसंद आई। सही कहत रे बाप के खुशी में ही बेटा अपन खुशी देखे ली सब। ठीक बा बेटी हम जाता नहीं तो फिर बस ना मिली। ठीक बा बाबूजी जाके फोन करे हो बाबूजी। कैसे बाबूजी से कही कि बाबूजी हम तो एक झलक देखियो ना पाइनी कि हमें का करतर देखियो कालू कहत बाबूजी पैसा देखियो रुक देखे